नमस्कार मित्रों, 7.1 रो अगलो प्रश्न। आज आपे जितना ही प्रश्न रियोड़ा है बे पूरा कर दां, देखता जाओ। प्रश्न संख्या है 26। लेफ्ट हैंड साइड ने बराबर करनी है राइट हैंड साइड रे। तो देखो, बिनो टाइम खराब करियो शुरू करो प्रश्न। सबूं पहला लिखणो शुरू करनो है लेफ्ट हैंड साइड से। आ लेफ्ट हैंड वाली साइड उतार लो अगर उतारनी चाहो तो, नी तो सीधो प्रश्न करियो। ज्यादातर प्रश्नों ने साइन कॉस में बदलिया करो। कॉस थीटा ऑलरेडी आयोड़ो, तो कॉस थीटा रो कॉस थीटा लिख लियो, बटे रे मांयने एक रो एक लिख लियो, माइनस रो माइनस लिख लियो। टैन थीटा रो अपन सूत्र याद होय कि टैन थीटा बराबर होवे साइन। अटे अगर ए लिखियोड़ो है तो कॉस थीटा नी लिखन ए रो ए लिख लाओ। टैन रो सूत्र होया करे साइन ए बट्टा हो जाए कॉस ए, ठीक है, प्लस रो प्लस, साइन ए रो साइन ए लिख लियो, ठीक है, माइनस रो माइनस, माइनस रो माइनस, एक रो एक, कॉट रो हो जाए कॉस ए बट्टा साइन ए। ए सूत्र होगा पूरा और पूरा बदल दिया उन्हें संख्या जिनमें बदलना हो तो। बिन बाद रे मांयने कॉस रो तो कॉस रही ऊपर, इन संख्या रो दोयों रो लसब लेओ, नीचे आ जाए लसब लेओ जणे कॉस ए, कॉस ए। अटीने कईं नी है तो एक मान लो, एक रो भाग कॉस ए में जाए कॉस ए बार, कॉस ए ने एक हूँ गुणो करो आ जाए कॉस ए, माइनस रो माइनस, कॉस ए रो कॉस ए में भाग एक बार, एक ने गुणो करो साइन हूँ, तो आ जाए साइन ए। ठीक है, ए संख्या लिखीजगी। और प्लस रो प्लस लगा लियो, ऊपर इनमें ही साइन ए पाछो लिख लाओ, नीचे बटे रे मांयने कईं संख्या नी है तो लसब ले आओ, तो इनो लसब आ जाए साइन ए बार। एक रो भाग साइन ए में साइन ए बार, साइन ए ने एक हूँ गुणो करो तो साइन ए बार, माइनस रो माइनस, साइन रो साइन में भाग एक बार, एक ने गुणो करो कॉस हूँ तो आ जाए कॉस ए। ठीक है, अड़ तक प्रश्न पूरो और पूरो लिखीजगो। बिन बाद में कईं करनो, देखो हमजो, ऊपर एक संख्या लिखियोड़ी, नीचे दो संख्या होवे, ऊपर गुणे में जा तो ही उल्टा हो जाए। ठीक है, उल्टी हो जाए संख्या, यानी आ ऊपर जा तो ही उल्टी हो जाए और कॉस ए ने गुणो करनो पड़ी कॉस ए हूँ। ऊपर उल्टा हो तो ही कॉस ए ने कॉस ए हूँ गुणो करनो पड़ी। तो कॉस हूँ कॉस गुणो होई जण आ जाए कॉस स्क्वायर, कॉस स्क्वायर ए। ठीक है, और नीचे आ संख्या बच जाए cos A minus sin A। ठीक है, देखो हमजो, बिन बाद में प्लस रो प्लस लगा लियो, साइन रा साइन लिख दिया। बिन पछी देखो इनमें ही हमजो कि ए जिन टाइम ऊपर जाई संख्या गुणे में उल्टी होई संख्या, तो साइन इन गुणे में आ जाई, साइन हूँ साइन गुणो होई, तो अटीने हो जाई साइन स्क्वायर ए, नीचे बच जाई sin A minus cos A, नीचे बच जाई sin A minus cos A। प्रश्न में जिन तरीके हूँ कहवे बिन तरीके हूँ करता जाओ। अटीने लिखियोड़ो cos A minus sin A, अटीने लिखियोड़ो sin A minus cos A। उन दो ही संख्याओं ने जोड़नी है तो संख्या होनी चाहिए एक जैड़ी। इनमें संख्या अटी उटी है। मैं आगे भी एक प्रश्न एड़ो करवायो कि इनो लसब, इनो हर और इनो हर एक जैड़ो करनो है, या तो दो ही लिख लो तो ही कोई फर्क नी पड़े, दो ही लिख लो ए तो ही कोई फर्क नी पड़े। ठीक है, थोड़ो लंबो लिखीजी, अन दो ही नी लिखन इने प्लस रे जगह अगर माइनस कर दो तो आ संख्या अटी उटी हो जाई और इनो लसब आ जाई। आ संख्या अटी उटी हो जाई और इनो कईं लई जाई? लसब। तो इने प्लस रे जगह आपे कईं कर दियो? माइनस कर दो। प्लस री जगह कईं कर दो? माइनस करतो ही आ संख्या अटी उटी हो जाई। कीकर देखो, माइनस करतो ही के कॉस स्क्वायर ए रो कॉस स्क्वायर ए, नीचे है cos A minus sin A, अटीने प्लस री जगह माइनस कर दियो, अटीने तो साइन स्क्वायर ए ही रही, नीचे बट्टो में ए संख्या जकी sin A minus cos A है, ए बदल जाई, ए हो जाई cos A minus sin A। ए आपरी जगह बदल दई। अब और दोयों रो लसब लेओ, लसब और सरल ही है, दोई संख्या एक जैड़ी है, तो लसब आ जाई cos A minus sin A, cos A minus sin A। इनो इनमें भाग देओ एक बार, एक ने गुणो करो कॉस स्क्वायर हूँ, कॉस स्क्वायर A minus रो माइनस, इनो भाग इनमें देओ एक बार, एक ने साइन स्क्वायर हूँ गुणो करो साइन स्क्वायर A। ठीक है, संख्या पूरी पूरी लिख ली। आगे देखो, इनमें आपे एक सर्वसमिका लगाओ, A square minus B square, A square minus B square. अगर लिखणी चाहो तो यूं चूंकी लगान लिखणी जे कि A square minus B square, तो वे एक बार तो प्लस में और एक बार माइनस में। इण तरीके हूँ बॉक्स बणा बणान ठेठ पेज जिण जगह एंड होया करे, बठे पूरी पूरी सर्वसमिका लिखणी है अगर नंबर पूरा चाहिए तो। तो A square minus B square लागी, यानी एक बार तो आ जाए कॉस A, ठीक है, प्लस साइन A, और एक बार आ जाए माइनस में कॉस A minus sign A। एक बार तो प्लस में लिख लियो, एक बार और लिख लिया माइनस में। नीचे संख्या आगे ही रही cos A minus sin A। आ कोष्ठक वाली संख्या आगे आगे रहेगी। देखो, अठे ही cos A minus sin A, अठे ही cos A minus sin A। Cos A minus sin A हूँ cos A minus sin A cut जाई, तो लारे बच जाई cos A plus sin A, cos A plus sin A। ओ इज आपणे प्रश्न में पूछ्योड़ो तो कि sin A plus cos A, अठी उठी हूँ कोई फर्क नी पड़े, चाहे इयो लिखो या फिर इयो लिखो कि sin A plus cos A। ठीक है, आ आगे ज्यों रो ज्यों आगा उत्तर और सिद्ध होगो कि लेफ्ट हैंड साइड बराबर राइट हैंड साइड। ऐसे सिद्ध होगा लेफ्ट हैंड साइड बराबर राइट हैंड साइड। देखो सरल प्रश्न है, जिको प्रश्न में पूछता जावे वो थाने करतो जाणो है। अब थाने समझ में आ गई होई, थोड़ी बहुत सर्वसमिकाओं याद करनी है। उतारो। तो 27वों प्रश्न, लेफ्ट हैंड साइड और राइट हैंड साइड ने दोयों ने कई करनी है? बराबर करनी। तो देखो सबू थोड़ोक ध्यान राखजो, इंपॉर्टेंट प्रश्न है, थोड़ोक ध्यान राखजो, किताब में लिख लीजो और इंपॉर्टेंट प्रश्न है। देखो सबू पहला आप लिखणो हरू करो लेफ्ट हैंड साइड से, लेफ्ट हैंड साइड से। अठे लिखियोड़ो है सबू पहला cosec A minus sin A। तो कोसेक रो आपे सूत्र लगाओ, एक तो सर्वसमिक स्क्वायर आलो है, स्क्वायर आलो सूत्र अठे लागे नी, तो कोसेक रो सूत्र कियो लागी? कोसेक रो सूत्र लागी 1 बटा साइन थीटा, जिका मैं पहला लिखाया था थाने पूरा रा पूरा। तो कोसेक री जगह कोसेक रो सूत्र लाग जाई 1 बटा साइन, A लिखियोड़ो है तो A लिखियो, अल्फा लिखियोड़ो होवे तो अल्फा लिख लियो, थीटा लिखियोड़ो होवे तो थीटा लिख लियो, जिको लिखियोड़ो होवे प्रश्न में वो लिख दियो। ठीक है, माइनस रो माइनस, साइन A row sign A। ठीक है, और कोष्ठक रे मांयने जिका बदलना होता बे बदल दिया। सेक थीटा सूत्र होया करे 1 बटा, सेक होया करे कॉस A रो, 1 बटा कॉस A, minus row minus, cos A row cos A। सूत्र अगर नी देखिया हो तो पहला नौ सूत्र याद कर लीजो, बे याद राखणा ही जे। ठीक है, देखता जाओ और समझता जाओ। देखो, और दोयों रे बीच में माइनस लागोड़ो, कई नी होई तो लसब लेओ और ठीक है, सबू पहला लसब लियो, साइन A रो एक रो लसब लेओ, साइन A I, sign A रो भाग साइन A में एक बार, एक ने गुणो करो एक हूँ तो एक आ जाई, माइनस रो माइनस, एक रो भाग साइन A में साइन A bar, sign A ने साइन A हूँ गुणो करो तो साइन स्क्वायर A हो जाई, साइन स्क्वायर A आ जाई। बिन पछी इनो ही लसब लेओ, कई नी है तो लसब आई कॉस A, cos A row cos A में भाग एक बार, एक ने गुणो करियो एक हूँ तो आ जाई एक, माइनस रो माइनस, एक रो भाग कॉस A में cos A bar, cos A ने गुणो करो कॉस A हूँ तो हो जाई कॉस स्क्वायर A। ठीक है, ए आगा प्रश्न। आगे देखता जाओ, समझता जाओ। बिन पछी संख्या लिख ली आपे। अब 1 माइनस साइन स्क्वायर किनो होया करे? कॉस स्क्वायर रो। किनो मान होवे? कॉस स्क्वायर रो। के 1 माइनस साइन स्क्वायर किनो होई? कॉस स्क्वायर रो। और कॉस स्क्वायर बटा साइन ए, ठीक है। कोष्टक खुलतो ही कांई, मतलब गुणे रो निशान। 1 माइनस कॉस स्क्वायर किणरो मान होया करे? साइन स्क्वायर रो। तो लिख लियो साइन स्क्वायर ए और कॉस ए रो कॉस ए। कोष्टक खुलतो ही और जगह इणी स्क्वायर वाली सर्वसमिका लगा दी। पक्षांतर करियो पछे प्रश्न बण जाया करे। 1 माइनस साइन स्क्वायर रो मतलब होया करे कॉस स्क्वायर और 1 माइनस कॉस स्क्वायर रो मतलब होवे साइन स्क्वायर। कोष्टक खुलतो ही और दोनों रे बीच में गुणे रो निशान लगा दियो। अब काटो, और स्क्वायर है, इणरो मतलब कॉस दो बार है, तो एक कॉस हूँ ओ कॉस कट जाई, ओ स्क्वायर हूँ ओ साइन कट जाई, लारे बचियो कॉस ए और साइन ए, लारे बचिया कॉस ए और साइन ए, ठीक है, कॉस ए और साइन ए बचगा। अब देखो, आपां रे उत्तर आया कॉस ए न साइन ए, अठे लिखियोड़ो 1 बटा टैन ए और कॉट ए। तो अगर ए उत्तर नी आवे तो ओ प्रश्न इंपॉर्टेंट इण वास्ते होतो कि अगर ओ उत्तर नी आवे तो इने राइट हैंड साइड में ही इण उत्तर रे बराबर कर दो, तो लेफ्ट हैंड साइड बराबर हो जाई राइट हैंड साइड। इण प्रश्न ने मिलायो आप, उत्तर आयो कॉस ए और साइन ए। अगर नी आयो तो अब इने भी मिलाणो हरू करो, अन लिखो राइट हैंड साइड से, यानी दो ही तरफ वाला सवाल मिलाणा पड़ सके। तो 1 रो तो आप 1 लिखो, बिण पछी टैन रो होया करे साइन ए बटा कॉस ए, टैन रो सूत्र लिख लियो, प्लस रो प्लस, कॉट रो होई कॉस ए बटा साइन ए, साइन ए, ए सूत्र लिख लिया। और आ है जका ऊपर 1 रो 1 रही, आ लाइन री लाइन आई, इण दो ही संख्या रो लसब लेओ, जोड़नी है जण लसब लेओ, तो लसब आ जाई कॉस ए और हाथ आते साइन ए, दो ही लसब आ जाई। कॉस ए मु कॉस ए जाई परो भाग देओ जण साइन ए बची, साइन ए न साइन ए गुणो करो तो हो जाई साइन स्क्वायर ए प्लस रो प्लस, साइन रो साइन में भाग देओ कट जाई, कॉस ए हूँ कॉस ए गुणो करो तो हो जाई कॉस स्क्वायर ए। बिण पछी देखो कि sine square plus cos square रो मान थोने ठा है 1 होया करे, तो ओ तो 1 ऊपरलो आगो, इण दोयों रो मान 1 हो जाई और नीचे जकी संख्या लिखियोड़ी है कॉस ए और साइन ए हजी लिख ली। निचली संख्या ऊपर जातो ही उल्टी हो जाया करे, तो ऊपर रो तो 1 रही, ए गुणे में जातो ही उल्टा होई, यानी कॉस ए और साइन ए बट्टा 1। अब देखो 1 रो तो कांई फर्क पड़नो कोनी, 1 इणमें गुणो करो, इणमें भाग देओ, तो ही लार उत्तर कांई आ जाई, कॉस ए और साइन ए। ठीक है, देखो लेफ्ट हैंड साइड रा ही उत्तर ए आयोड़ा कॉस ए और साइन ए, और राइट हैंड साइड रा ही उत्तर आगा कॉस ए और साइन ए। दो ही तरफ उत्तर बराबर आगा तो सिद्ध होगो लेफ्ट हैंड साइड बराबर राइट हैंड साइड। बस आ ही चीज आपां ने पूछी, यानी अटीरला न बुटीरला दो ही कांई होगा, आपस में बराबर होगा, तो सिद्ध होगो कि लेफ्ट हैंड साइड बराबर राइट हैंड साइड। ठीक है, ओ प्रश्न होगो पूरो और पूरो। उतारो। देखो प्रश्न संख्या 28। अगलो प्रश्न है कियो 28 प्रश्न संख्या, लेफ्ट हैंड साइड ने बराबर करनी है राइट हैंड साइड रे। देखता जाओ बोर्ड माते, हमजता जाओ। सबूं पहला लिखोला लेफ्ट हैंड साइड, कांई लिखोला? लेफ्ट हैंड साइड से, लेफ्ट हैंड साइड से। बिण पछी देखो हमजो, सबूं पहला लेफ्ट हैंड साइड में कॉस स्क्वायर थीटा ने आपे कॉस स्क्वायर थीटा ही राखो, तो हागे हागे पाछो लिख लियो कॉस स्क्वायर थीटा। बिण पछी 1 माइनस रो माइनस, टैन री जगह इणरो सूत्र लिखो साइन थीटा बट्टा कॉस थीटा। ठीक है, आहा थीटा। देखो तो बिण पछी साइन क्यूब रो sine cube, sine square theta है, साइन स्क्वायर थीटा री जगह साइन स्क्वायर थीटा और कॉस स्क्वायर थीटा है बिण जगह कॉस स्क्वायर थीटा। बिण बाद में कॉस स्क्वायर थीटा री जगह कॉस स्क्वायर थीटा बट्टा रे मांयने और ले लसब, लसब आ जाई कॉस थीटा, 1 रो भाग कॉस थीटा में कॉस थीटा, बार कॉस थीटा ने 1 हूँ गुणो करो देखो कॉस थीटा ने एक गुणो करो कॉस थीटा, माइनस रो माइनस, कॉस थीटा रो कॉस थीटा में भाग एक बार, एक ने गुणो करियो साइन ऊं, तो आ जाए साइन थीटा, प्लस रो प्लस, साइन क्यूब रो साइन क्यूब थीटा और नीचे बट्टा में sine theta minus cos theta, हागे हागे लिख लियो, भळे लगायो बराबर। बराबर लगा परो ने दो संख्या है ऊपर जाता ही कई होई, उल्टी हो जाए, ए कॉस थीटा इनमूं गुणा होई, तो कॉस री घात 2 थई जे कॉस री घात 3 थीटा हो जाए, नीचे बच जाए cos theta minus sine theta, cos theta minus sine theta, plus रो प्लस साइन क्यूब थीटा बट्टा sine theta minus cos theta, sine theta minus cos theta. Been बाद रे मायने और दोयों रो लेणो है लसब, संख्या है उल्टी सीधी। अब मैं बार बार बता चुका हूं, दो तरीका है, इना प्लस रा कई कर दो माइनस, ए अटी उटी हो जाई, ठीक है, ए अटी उटी हो जाई। मैं सीधा लसब लेन लिख लूं, बोलो लिख लूं, समझ में आ जाई, कई करियो, प्लस रो माइनस, ए संख्या अटीने आ जाई, आ अटीने हो जाई, तो इंजियो हो जाई कॉस माइनस साइन थीटा, अटीने कॉस माइनस साइन थीटा, बीच में कई लागोड़ो माइनस, और दोयों रो लसब ले हागे जाई, तो मैं सीधो लसब लेन लिखूं cos minus sine theta, cos theta minus sine theta, और दोयों रो लसब आ जाई। कॉस थीटा में साइन थीटा रो भाग एक बार जाई, एक गुणो होई इनूं, तो हागे जाई कॉस क्यूब थीटा, बीच में माइनस है, अटीने हागे संख्या काटी, अटीने आई साइन क्यूब थीटा, ठीक है, हागे हागे संख्या आ जाई। इनमें एक सर्वसमिका लागी, अठे लिख लो सर्वसमिका a cube minus b cube। सर्वसमिका होया करे a minus b, बिन पछी होवे a square, पछे आवे plus ab plus b square, ab plus b square. आ एक सर्वसमिका होया करे। ऊपरले संख्या में लगाओ, हेंगूं पहला a minus b, यानी cos theta minus sine theta, cos theta minus sine theta लिख लियो। पछे a square यानी sine square theta plus sine theta और cos theta plus cos theta रो स्क्वायर, कॉस थीटा रो स्क्वायर। आ इन सर्वसमिका जियों प्रश्न ने बदल दियो। बिन पछी और नीचे बट्टों में जकी आ संख्या लिखियोड़ी है cos theta minus sine theta, आ हागे हागे लिख ली cos theta minus sine theta. Cos theta minus sine theta हूँ cos theta minus sine theta cut जाई, लारे संख्या बची साइन स्क्वायर और कॉस स्क्वायर ने खने लियाओ, साइन स्क्वायर थीटा और वो प्लस रो है कॉस स्क्वायर थीटा, इन दोयों ने खने लेन आगा और प्लस रा साइन थीटा और कॉस थीटा लिख लिया। थोने ठा ही जे, पक्को ठा है, ठा है कोन, ठा है कोन, बोलो ठा है, ठीक है। साइन थीटा और कॉस थीटा रो मान होया करे 1, कितो होवे 1, प्लस रो प्लस, लारे लिख लो साइन थीटा और कॉस थीटा। और इस प्रश्न में पूछियो तो 1 प्लस साइन थीटा और कॉस थीटा, और सिद्ध होगो लेफ्ट हैंड साइड बराबर राइट हैंड साइड। ठीक है, ये होगा सिद्ध। फटाफट उतार लो।